राउरे सभी मन के जोहार और सुलेमान तपनो फेसबुक पेज में राउरे के स्वागत है। तो आज है मो एक एकदम यूनिक टाइप के आदमी को देखा माने मोर लाइफ के माने सबसे बड़का माने तो मैं देखा मोर ग्रैंडफादर माने मोर दादू के नाना के देखा तोरे निजे देख पाबा और देखबा। मैं मोर नाना से बतिया मोर नाना से पुराना कथा मन के मैं जाने के लिए कोशिश करी मैं राउर मन ठिन मैं जाने के लिए कोशिश करी। तो फाइनली मैं घरे आऊँ और मैं मोर नाना से हमरे बैठी मोर नाना एदे बैठे इने तो मैं मोर नाना के राउर के देखाम। तो मैं मोर नाना के देखा तो मोर नाना से मैं जाने खोजिब एक दुई बात और आगे के नाना सबको के जोहार कर दे। सोगेन को के जोहार भाई और मिसी को मिसी मेनते काजिला दा के अल्प हुड़ू या मिसी मेन लरदे एटा होड़तानी मेन मेने पे। तो मैं मोर नाना से एक दुई बात कही और मोर नाना आहे हमरे ग्रैंडफादर। मोर नाना तो हमरे एक घर में रहेला बागान में। तो मोर नाना है फाइनली नाना सबको के जोहार कर दे ई वीडियो टा सबको के देख छोड़ी मैं जोहार कर दे सबको के जोहार भाई। तो मोर नाना आहे और मोर नाना हमरे के सबसे हमरे परिवार में माने देखलो सबसे पुराना आदमी माने मोर नाना है के मोर हमरे परिवार में मैं देखलो माने मोर नाना फर्स्ट टाइम माने मोर नाना के मैं देखो माने पुराना ओल्डेस्ट। तो मोर नाना से मैं जाने खोजना मोर नाना तो बागान में परमानेंट रह कर रहा है एखान ले माने बागान तो निजे छोई पे नाना है ना बागान सान तो निजे निजे छोई पे सके और सब बागान के हड़कलाओं का हबे छुपा का सब। मोर नाना मुंडा जानेला मुंडा मुंडा सारियांग हां मुंडा जगरई सारिया माने गोइटा के जागर जागर। तो मुंडा कहां है मुंडा जागरई सारिया मुंडा जागरई सारिया माने मोर नाना एखान मुंडा से कही यार मोर नाना बहुत खिनी बागान में कामाला कर परमिट और कर रहा है और एखनो ले मोर नाना बहुत काम करेला इगा निजर जंगल छपाल माटी मोर नाना का निजर जंगल छपाल माटी है एखनो ले है ना निजे एकले 5 बीघा 10 बीघा कोड़ मारत रहे मोर नाना। तो बहुत कष्ट और एखनो ले मोर नाना गेलाक कचुरी ब्रिज ने और एबार गेलाक कचू सचू खेती कर रहे आलू खेती कर रहे। तो मोर नाना से एक दुई बात जाने खोजी कि आगे कर कैसन रहा एखन कैसन लागेला आगे टाइम में? आगे टाइम तो छोकरा टाइम कर बात तो मिले रहा है ना। एखान तारा बुढ़ाइए गेला कर माने समाज चल गेला ई जे ई अंगुरी मन ए देर का होते का कर भाई एक हाथे देर का ई अंगुरी देर का होते হয় নাকি। আর आगे केर साग सब्जी मान तो ভাল रहे एखान का मेडिसिन हो जाए ना का नहीं आगे रकम यहाँ आए माने हाँ उन्होंने पुटकल गाछ मन आए को तेर तेर कन सुखाने है। अच्छा अच्छा। तो मो नाना একটা मुंडा गाना গীতাই তো একটা তো কয়েক নাম মানে তো দেখা मुंडा गाना गाना গীতাই দে গীতা मुंडा गाना। अरे भुला जा हम माने যে কোনো মুন্ডা গানা গীতাও দেশ কে কোনো একটা গানা গীতাও। मोर नाना का नाम है के राहुल परिचय दे तो मोर नाना का नाम है के गाब्रियल तपनो और मोर नाम है के सुलेमान तपनो ओकर नातिहार है हो মই निजर नातिहार। तो मुंडा गाना सारे लोको ते कोई झूलना मारंगले कान पेड़ारी जोहार भाई जोहार सोगेन को के जोहार होते गीता उतार का ठीक ठीक ठीक। और बेलेग गाना একটা किताब इने भाई नहीं देख पाओ। हां बेलेग गाना একটা কিতাব দে আর हुने দেখাই তো ছোট ছোট छुआ मन মননা के देख ले आई जाहन। पूर्व को झूलना पश्चिम को न जाना रे दुलड़ हगा को हगा कई तरी ओड़ो को कई का वो लग से ओटा कटाई जाए पेश कर दे। मोर नाना ढेर कोई मुंडा एखान तो नियो बते ने ना। बतियन जानो। नहीं, उन्हें मुंडा। अरे खान यहाँ हमारे यहाँ बतियन जानो। नहीं, यहाँ कहाँ जानबे नहीं करे ना। आगे तो मैं छोटे रहा मुंडा भाषा के मैं और आगाई हत ना ना একটা শাদি গানা মুন্ডা গানা গীতাই তো हो शादी के मुंडा गाना একটা গীতাই তো मुंडा से। বৃন্দাবন কেরা কোর কোটা খামারে কোর কোটা খামাকে খামারা জামেডা। বৃন্দা বনকের মানে খাম্বা। हाँ। के माने खंभा गाइड है जे वहाँ जमडा बना है खूटा गाइड को। মানে টাকা তো মানে আরে আরো শাদি গানা এরকম নেই আরো হে কোনো এরকম মানে আগেকার গানা কোনো का আর কোন একটা গানা গীতাও আগে যেরকম नानी तो इतना गीतात रहे मो नानी नाके 2 साल लाख सिरा लाख तो ये बच्चा 3 बच्चा 3 बछर होते मो नानी करे मो एखान मो नाना के संगराई देम मंदार से संगराई देम हमर घर मंदार संदर सब आयो हमर कल्चरल सबके पूरा रखे कोई सिगरा से पूरा चल नाना के। जो बुटा जखड़ा दुरंग के ना आई का कोतला और तम समय से नोतना अरवाला दुरंग के ना का कोतला के ना और तम समय से नोतना समय जाते के खुमैया कालो। मंदारो में बजा दिया नाना ना सिखाते हां ताक धातुम धुम ताक धातुम जेन এরকম ও भजन रखो ना। हां ताक धातुम धुम ताक धातुम का। हां चल कार का गिटार हाथ रे भुला गेलो।